अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो हक़सत न्यूज़ में अवां सभिनी खे भली कार चवंदासीं। अहम ख़बर अवां ताईं पहुचनि पिया नुशार फ़िरोज़ खां। नुशार फ़िरोज़ भरिसां ॻोठ कोही जलाल जे रहवासी जावेद राजपर, ज़मीर हुसैन राजपर, ग़ुलाम हैदर शौकत राजपर, अज़ीज़ुल्लाह राजपर पंहिंजे माइटनि जे ज़ुल्मनि ख़िलाफ़ नेशनल प्रेस क्लब नुशार फ़िरोज़ पहुची मीडिया खे दाईंदे ॿुधायो आहे त असांजी 31 एकड़ 18 घंटा ज़मीन आहे जेका असांजे वॾेरनि अख्तर हुसैन राजपर, मोहम्मद साले राजपर ऐं मीर एजार राजपर कब्ज़ो करे छॾियो आहे। असांजी ज़मीन जा कागज़ बि असांजे नाले ते आहिनि। उन ज़मीन जो फ़ैसिलो बि अॼु असांजे हक़ में थियल आहे, मगर ही दहशतगर्दी करे असांखे मौतमार धमकियूं ॾियनि था त ज़मीन तां हथु खणो न त असां अव्हां खे मारे छॾींदासीं, कूड़नि केसनि में फासाईंदासीं। असां उन्हनि दहशतगर्दनि ख़िलाफ़ पड़ीज़न थाणे ते NC बि दाख़िल कराई, मगर पड़ीज़न पुलिस कख बनी बीणो न कयो आहे। उन्हनि सां बिट बणियल आहे। असां अमन पसंदि आहियूं, जहिड़ो नथा चाहियूं, पर हू वेहणु चाहिनि था। असां सिंध जे वॾे वज़ीर चीफ जस्टिस साहिब सिंध SSP नुशार फ़िरोज़ खे अपील था कयूं त असां सां इंसाफ़ कयो वञे ऐं असांखे तहफ़ुज़ फराहम कयो वञे। रिपोर्ट करे रहियो आहे ज़मीर हुसैन लोन, हक़सत न्यूज़ नुशार फ़िरोज़। वधीक ख़बरुनि खे ॾिसण जे लाइ ॾिसंदा रहो ऐं विज़िट कयो असांजो चैनल हक़सत न्यूज़।